नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमितया ल्याः 2,76,244म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं मंगलबार 42,032 म्हय्‌सिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंक 188 म्हय्‌सिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 77 म्ह लंका अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,72,097 म्ह थ्यंगु दु। नेपालय् आःतक 1128 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी बंगलादेशया निन्हुया राजकीय भ्रमण क्वचाय्‌काः म्हिगः मंगलबार सन्ध्या इलय् स्वदेश झायादीगु दु। राष्ट्रपति भण्डारी व नेपाली प्रतिनिधि मण्डलयात ढाकास्थित हजरत शाहजालाल अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् बंगलादेशया विदेश मन्त्री डाक्टर एके अब्दुल मोमेन, बंगलादेशया लागि नेपाली राजदूत डाक्टर वंशीधर मिश्र लगायतं बिदा यानादीगु खः। राष्ट्रपति भण्डारी बंगलादेशया राष्ट्रपति मोहम्मद अब्दुल हमिदया निमन्त्रणाय् सोमबार उखेपाखे प्रस्थान यानादीगु खःसा राष्ट्रपति भण्डारीयात त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् उपराष्ट्रपति नन्दकिशोर पुन, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, सभामुख अग्निप्रसाद सापकोटा लगायतं लसकुस यानादीगु खः। संघीय संसद अन्तर्गत प्रतिनिधि सभाया म्हिगः च्वंगु बैठक क्वचाःगु दु। न्हू बानेश्वरय् च्वंगु संसद भवनय् मंगलबार न्हिनय् 1 ता इलय् च्वंगु बैठक वइगु चैत 18 गते च्वनेगु यानाः क्वचाःगु खः। म्हिगः च्वंगु प्रतिनिधि सभा बैठकय् स्वंगू वार्षिक प्रतिवेदन पेश जूगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं न्याय परिषद व न्याय सेवा आयोगया प्रतिवेदन लिसें न्याय अधिवक्ता ज्याकुया आर्थिक वर्षया प्रतिवेदन पेश जूगु खः। अथे हे उद्योग तथा वाणिज्य व श्रम तथा उपभोक्ता हित समितिया सभापति विमलेन्द्र प्रसाद श्रीवास्तवया समितिया प्रतिवेदन पेश यानादीगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया प्रतिनिधि सभा विघटन यायेगु निर्णययात सर्वोच्च अदालतं बदर यासेंलि पुनर्स्थापित जूगु प्रतिनिधि सभाया म्हिगः च्वंगु बैठक न्याक्वःगु बैठक खः। सत्तारूढ दलया सांसदपिन्सं अविश्वासया प्रस्तावपाखें सरकार क्वथलेत विपक्षी दलतय्त हाथ्या ब्यूगु दु। म्हिगःया प्रतिनिधि सभाया मुँज्याय् न्ववासे नेकपा एमालेया सांसद खगराज अधिकारीं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं राजीनामा बी मखु धासें अविश्वास प्रस्तावपाखें चीकेत हाथ्या बियादिल। वय्कलं अविश्वास प्रस्ताव हये मफुपिन्सं छाय् प्रधानमन्त्रीयात नैतिकता स्यनेगु धकाः न्ह्यसः तयादिल। उखें प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसया सांसद गगन थापां वर्तमान सरकार दतले संसदया अपमान अप्वया वनेगु धयादिल। प्रधानमन्त्री ओली संसद लिसें बदला कयाच्वंगु धासें वय्कलं जनतापिन्सं अपमानया बदला पाय्छि इलय् काइगु चेतावनी बियादिल। प्रतिनिधि सभा भंग यायेगु निर्णय पाय्छि खः धइगु खँ सत्य यायेत सरकारं संसदयात ज्या मदय्क सुंक तयेत स्वःगु टिप्पणी थापां यानादिल। थ्वयां न्ह्यः मुँज्याय् सभामुख लिसें ई कयाः कांग्रेस सांसद दिलेन्द्र प्रसाद बनुं सीमा क्षेत्रय् भारत छगूतर्फी तटबन्द दय्काच्वंगुलिं सरकार सुंक च्वनाः मौन समर्थन यानाच्वंगु खः ला धकाः न्ह्यसः तयादिल। वय्कलं दार्चुलाया सदरमुकामया महाकाली नगरपालिका वडा नम्बर 5 या भारतपाखें भारत सरकारं वंगु 3 ला न्ह्यःनिसें नेपाःयात जानकारी व सहमति मदय्क छगूतर्फी कथं तटबन्द निर्माण यानाच्वंगु धासें तत्काल कूटनीतिक पहलपाखें ज्या दिकेत सरकारया ध्यानाकर्षण यानादिल। सांसद बनुं सरकारं थःयात राष्ट्रवादी नाला काःसां व्यवहारय् अथें खने मदुगु टिप्पणी यानादिल। सत्ता समीकरणया विषयसं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व जनता समाजवादी पार्टी जसपा नेतापिं दथुइ म्हिगः बालुवाटारय् सहलह जूगु दु। उगु झ्वलय् प्रधानमन्त्री ओली जसपाया मागप्रति थःपिं सकारात्मक दुगु धयादिल। बालुवाटारय् प्रधानमन्त्री ओली जसपाया नायः महन्त ठाकुर, वरिष्ठ नेता राजेन्द्र महतो, सरकार व थीथी दलतलिसें सहलह याइगु झ्वलय् वार्ता कार्यदल दुजः लक्ष्मणलाल कर्ण व सर्वेन्द्रनाथ शुक्लालिसें प्रधानमन्त्री नापलानादीगु खः। वार्ताय् प्रधानमन्त्री ओली सरकारयात समर्थन यायेत इनाप यासें जसपाया मागयात सकारात्मक जूगु प्रतिक्रिया बियादीगु खःसा जसपा नेतापिन्सं धाःसा थःपिनिगु मागय् सकारात्मक जूसा प्रधानमन्त्री ओली थथे प्रक्रिया न्ह्याकेत इनाप याःगु खः। इमिसं रमेश चौधरीया रिहाइ लिसेंया न्यागू बुँदे माग तःगु खःसा नेपाल नापलाये ज्याय् प्रधानमन्त्री ओलीलिसें एमाले नेता सुवास नेङवान, प्रधानमन्त्रीया परराष्ट्र मामिला सम्बन्धी सल्लाहकार राजन भट्टराईपिनिगु उपस्थिति दुगु खः। सत्ता समीकरणबारे जसपा निगू कित्ताय् विभाजन जुयाच्वंगु दुसा तत्कालीन संघीय समाजवादी फोरमं गुगुं नं हालतय् ओली सरकारयात विस्थापन यायेगु पक्षय् खने दु धाःसा तत्कालीन राजपा ओलीयात समर्थन यानाः सरकारय् वनेगु तयारी दुगु खने दु। देशय् सत्ता संघर्ष न्ह्यानाच्वंगु इलय् चीनया राजदूत होउ यान्सी सक्रिय जूगु दु। वय्कलं राजनैतिक दलया नेतापिन्त मदिक्क नापलाना वयाच्वंगु दु। सोमबाः यान्सी माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व एमाले नेता माधव कुमार नेपाललिसें प्याङ्लं प्याङ्लं नापलाःगु दुसा नापलाये ज्या सम्भावित राजनैतिक घटनाक्रमबारे सहलह ब्याकूगु सीदुगु दु। एमाले व माओवादी केन्द्र पुलांगु हे अवस्थाय् वने धुंकाः यान्सी निगुलिं दलया नेतापिन्त न्हापांगु खुसि नापलाःगु खः। वय्कलं मेमेगु दलया नेतापिंलिसें नं नापलाना वयाच्वंगु दुसा जनता समाजवादी पार्टीया नायः महन्त ठाकुरलिसें नं राजदूत यान्सी वंगु व नापलानागु खः धकाः धाःगु दु। उकियात न्हूगु सत्ता समीकरणय् चीनं भूमिका म्हितेत्यंगु कथं काःगु दुसा थ्व सिबें न्ह्यः चीनं नेकपा एकता कुचा मजुइकेगुया निंतिं भूमिका म्हितूगु खः, तर व कुतः सुथां लाये मफुत। खानेपानी तथा सरसफाइ मन्त्रालयं राजधानीवासी न्हि छम्हेसियात 75गू लिटर मेलेम्चीया लः छ्यले खनीगु धकाः धाःगु दु। आः छखा छेँय् 10 म्ह च्वनाच्वंगु व उमिसं 75गू लिटर लः प्रयोग याइगु अनुमान याःगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः छखा छेँय् लगभग प्यम्ह च्वनीगु अनुमान याःगु खः। 2068 सालय् जनगणनाया उपत्यकाया जनसंख्या करिब 29 लाख दु। आः थ्व संख्या 40 लाख स्वयाः अप्वः थ्यने धुंकूगु अनुमान याःगु दु। न्हिं निगू लः वितरण यायेगु मेलेम्ची खानेपानी आयोजनाया प्रमुख त्रिरेश प्रसाद खत्रीं धयादिल। नापनापं लाइनपाखें सिधा हे 7गू मिटर अर्थात् अढाई तल्लाया छेँ तक वितरण याये फइगु धकाः वय्कलं धयादीगु दु। प्रमुख खत्रीं मेलेम्चीया लः स्वनिगलय् थ्व हे वइगु चैत 15 गतेनिसें वितरण यायेगु धकाः धयादीगु दु। न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। साउदी अरेबिया युद्धविरामया निंतिं यमनलिसें इनाप याःगु दु। थ्यंमथ्यं 6 दँनिसें न्ह्यानाच्वंगु यमनया युद्ध अन्त्यया निंतिं साउदी अरेबियाया न्हूगु शान्ति योजना प्रस्ताव न्ह्यब्वःगु दु। साउदी थःपिं समर्थक यमनया सरकार व इरानया समर्थन दुगु हुथी विद्रोही दथुइ संयुक्त राष्ट्रसंघ सुपरभिजन याइगु यानाः युद्धविराम यायेत प्रस्ताव याःगु दु। थुगु प्रस्तावय् राजनैतिक वार्ता न्ह्याकेत व महत्वपूर्ण हवाईलिसें जलमार्ग हाकनं चाय्केगु विषय नं कःघाःगु बीबीसीं न्ह्यथंगु दु। यमन सरकार व संयुक्त राष्ट्रसंघ साउदीया युद्धविरामया योजना लसकुस याःगु दुसा, तर हुथी विद्रोहीतय्सं धाःसा युद्धविरामया प्रस्तावय् न्हूगु खँ मज्यूगु प्रतिक्रिया ब्यूगु दु। हवाई व जलमार्गय् तःगु नाकाबन्दी चीकेमाःगु इमिगु बं दुसा हुथीया मू वार्ताकार मोहम्मद अब्दुल्लाह सलहं थःपिन्सं साउदी, अमेरिका व मध्यस्थकर्ता ओमानलिसें शान्ति सम्झौताया निंतिं मदिक्क खँ ल्हायेगु खँ धाःगु रोयटर्सं उल्लेख याःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।